भौजी का हो? ये तोहरा गड़ही पर जाना तारू काहे हम आइल बानी? काहे बतावा? देखो बड़ा हमके नीक लागत आई गड़ही। ये देखो हाईवे में तो तमाम गड़ही खनाइल बा, कोनो 40 फीट खनाइल बा, कोनो 50 फीट खनाइल बा। हाँ। लेकिन ये गड़ही का इतना नक्शा निशानी बा अच्छा कि बड़ा हमर दिल लागल बा। सुनो हम बताओ तनी। बोला। बड़ा नीक लागत रे एकर गहरैया। एकदम न सुनत नहीं, बोला।